आवा, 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 दीदी भाई बहिनी मन हा मोरेच करा आवा। एसो के जेठौनी एकादशी म मोर से गन्ना लेके जावा। मोर गन्ना हे अब्बड़ मीठ, अउ जेन ला यकीन नहीं होथे, ओह आके चीख। शराब पीते पीते जिसके हाथ कांपते हो, ये समझो वो डौकी का सताया हुआ है। का बताओं बे समारू, तोर भौजी हे ना बे, एक कन दारू नी पियन दे यार। ये ठेकला हे कचर्रा, एखर गन्ना ल झन लेबे टूरी, एखर गन्ना हे पचर्रा। अउ वो भौजी, हमर गन्ना हे एकदम मीठ, अउ तोला विश्वास नहीं होथे ना, त ये ले चीख। यम, यम। ए जी, डेमचुल के ददा, अरे डेमचुल, कहाँ हस रे? हे भगवान, न तो मोर डौका दिखत हे, न ए टूरा दिखत हे। कोन जन कहाँ कोती घुसरे हे तेन, कोन जन कहाँ मर गे सब के सब। अरे बेटा डेमचुल, कहाँ हस रे? का होगे वो दाई, काबर अतेक चिल्लावत हस? कइसे? हाँ? रोटी पीठा चुर गे का? हव, नौकर तो हरो तुहर, रोटी पीठा ल बना के रखहूं त खाहा। त का होगे बताबे, काबर अतेक जीव मरोल चिल्लात रहे? अरे बेटा, तोर बाबू ह कति मर गे, जा तो ओला देख रे, खोज के ला तो ओला। आज जेठौनी एकादशी हे, त गन्ना लेहे जाते तेन। अरे दादा रे, आज गन्ना तिहार हे का वो दाई? आज तो मजा आइस साले ला, एकदम चुहक चुहक के खाहूं, याम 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 करके। ले तो जात हूँ दाई, बाबू ल बुला के लावत हूँ। हे भगवान, अइसना डौका तो कोनो झन मिलतिस, कोन जन कोन कोती दारू पी के घोंडे हे तेन। जब जानत हे आज तिहार हे कहिके, तभो ले दारू पी के कोन कति छुछुआत होही, यहू मोर निपोर के डौका। वाह रे बुधारू, मस्त पार्टी दे हस बे, मजा आ गे। हाँ, गोटोर, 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 गोटोर। का बताओं बे समारू, तोर भौजी हे ना बे, एक कन दारू नी पियन दे यार। ओकर सेती तो मैं शादी नी करे हंव बे। अब तो मैं नंगा दे पीहूं जिंदगी भर। कोन रोकही मोला? पी ले ना बे सारा, चुनाव के दारू तो हरे। ए, अभी जिंदा हूँ तो पी लेने दो, पी लेने दो, भरी महफिल में मुझे मूतने दो, भरी महफिल में मुझे मूतने दो। या गोटोर, गोटोर, गोटोर। शराब पीते पीते जिसके हाथ कांपते हो, ये समझो वो डौकी का सताया हुआ है। का बताओं रे तोर भौजी ला। कइसे गा, तैं ह तो एती मस्त दारू पियत हस, अउ ओती दाई ह तोला खोजत हवय। चल ना गा, जल्दी चल, नहीं तो दाई ह तोला छोड़य नहीं। अरे बेटा, हाँ? जीना है तो पीना है, अउ तोर दाई जैसे डौकी तो मोर कितना है। ददा, मैं तो दाई ला बताहूं गा, तहाँ तोला मार डरही। अरे बेटा, मैं तो मजाक करत रहेंव रे, काबर तोर दाई ह बलाइस हे? चल चल जल्दी, आज गन्ना तिहार हे, त गन्ना लेहल जाबो, ओकरे नाम से दाई ह बुलाइस हे तोला। अच्छा, गन्ना लेहल जाबो रे, चल चल जल्दी चल, नहीं तो तोर दाई ह मोला थुथर डरही। अरे अरे डेमचुल बेटा, एक कन मारबे का रे? दाई वो, दाई वो, ए दे आगे बाबू हा, दे जल्दी पैसा, हमन गन्ना लेहे जाबो। कैसे जी? एती आवा तो थोरकन, एती आवा तो। ददा, आज तो मैं नहीं बचंव तैसे लगत संगवारी हो। कैसे जी? जब जानत हव आज तिहार हे कहिके, हाँ? त दारू पी के एती एती काय छुछुआत जरूरत रहिस तोला? यहू रोगहा नेता मन हा जितना ना जुताना अउ फ्री के दारू बांटना गांव गांव, मोर डौका ल बिगाड़त हे रोगहा मन हा। ठीक हे वो, ठीक हे भाग्यवान, गलती होगे मोर से। अब दे पैसा ला, गन्ना ले बर जाहूं। ए लेवा, मस्त मोट्ठा मोट्ठा लाल लाल वाला गन्ना लाहा। आय, ये तो 200 रुपया दिखथे वो, अउ दे ना एक आध 200 रुपया, एक बेरा एक आध पौवा मार के आते हंव। देखा, अब तुमन मोर मुंह ल मत खुलवावा, जब देखा तब दारू दारू तुहर। आज तिहार बार हे, कम से कम आज तो सरत पर रह लेवा। एखर जैसे डौकी रही ना तो संगवारी हो, हाँ? मोर जैसे डौका तो पागल हो जाही। साले ला, तिहारेच बार में तो दारू पिए में मजा आथे। ले, चल रे बेटा, चल रे। हाँ बे भिंदोल, बता रे, काबर बलाय हस? अबे मैं एक ठन काम सोचे हंव, हाँ? जेन से हमन सबो कोई फुल पैसा कमा सकथन। भिंदोल भैया, भिंदोल भैया, का छोचे हस रे? छोचे नहीं बे, सोचे, सोचे। हाँ, हाँ, उही, उही। का सोचे हस जेन म हमन अब्बड़ कन पैसा कमाबो? तो चुप तो टूरा। हाँ, त सुना रे। हाँ? काली ना गन्ना तिहार हरे, गन्ना तिहार। त मैं सोचे हंव, हमन शहर ले गन्ना लाबो अउ गांव म बेचबो। काबर कि हमर गांव के मन ह तो वहाँ शहर नहीं जाए ना, गांवे म बेचबो अउ फुल पैसा कमाबो। कैसे लगिस मोर आइडिया? हाँ भाई, मोरो करा पैसा नहीं है यार, मैं तो साले सब्बो पैसा के फटाका फोड़ डरे रहेंव। हे, हे, अब तो फुल गन्ना खाए ल मिली रे। वाह रे चिंगरी, साले गन्ना ला बेचना है, बेचना, खाना नहीं है, तभे तो पैसा कमाबो ना। ये साले चिंगरी ला नहीं लेगन, साले कुछ काम के ना काज के, अउ गन्ना खाबो कहाथे साले हा। मैं नहीं जाना, मैं दाई ला बता दूं। एक कनिक में रोय ल चालू कर देथस। लेगबो, लेगबो बे, तोला लेगबो, रो मत। अबे भिंधोल, मोर करा तो एको रुपया नइ हे पैसा भाई, गन्ना कामा खरीदबो रे? अबे ओखर टेंशन काबर लेथस ते, हाँ? मैं ओखर जुगाड़ कर डरे हंव। कैसे जी संगवारी हो, तुहू मन ला गन्ना लेना रही त आहा हमर दुकान मा। चला बे चला, जल्दी चला, गन्ना लेके आबो। आवा, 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 दीदी भाई बहिनी मन हा मोरेच करा आवा। एसो के जेठौनी एकादशी मा मोर से गन्ना लेके जावा। मोर गन्ना हे अब्बड़ मीठ, अउ जेन ला यकीन नइ होथे, ओह आके चीख। अब देख तो भिंडोल भैया, ये डोकरा हे, हमरे गांव में गन्ना बेचत हे। तैं कोन हस गा? अउ हमर गांव में काबर गन्ना बेचत हस? का होगे बेटा, मैं ह तुंहर गांव में गन्ना नइ बेच सकंव का रे? नहीं, नहीं, तें नइ बेच सकस, काबर कि इहां हमर ददा के राज हे अउ हमन गन्ना बेचबो। ले ना, का होइस बेटा, महूं ल बेचन देवा रे, मोरो नान नान लोग लइका हे, महूं अपन पेट के पालन बर बेचत हंव। अबे सुना रे, एक काम करथन। हाँ? बोल भिंदोल भाई, बोल, का आर्डर हे? एखर गन्ना ल फेंके ल कहिबे, तभो ल फेंक देबो। अबे कखरो गन्ना ल फेंके के जरूरत नइ हे। मैं ह का बोलत रहेंव, हमन शहर में लेबो, तेखर ले इहें ले लेथन गन्ना ला। अबे हव बे भिंदोल, एकदम सही कहत हस तें ह। इहें ले लेथन, अउ इहें बेच देबो। शहर ले लाबो त साले ला ट्रैक्टर के खर्चा बढ़ जही। ए गा गन्ना वाला, तोर सबो गन्ना ल बेचबे का गा? काबर मजाक करथस बेटा, गरीब आदमी करा रे? ए गा गरीब आदमी, मैं ह मजाक नइ करत हंव। सही सही बता, तोर सब्बो गन्ना ला कतका म बेचबे? वइसे तो बेटा, एतका गन्ना ला तो मोला 5000 म पड़े हे रे। अब तुमन ह सबो लेबो कहत हव, त 4500 कर दूहूं। तहूं गा निपोर, अब सब्बो गन्ना लेत हन, त 10% डिस्काउंट कर, अउ ये ले 4000 ला धर, अउ निकल ए तीर ले। अब इमन ला कोन बताए, 1000 के तो मैं अइसने बेच डरे हंव। हे, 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 अब तो ये गन्ना दुकान हमर हो गे। हे, हे, साला मैं तो बॉस बन गया। ए, बॉस बन के कैसा तन गया। बॉस, बॉस, अब गन्ना ल बेचबो कि नहीं? अबे, बेचे बर नइ ले हन त का खाए बर ले हन रे? जल्दी जल्दी बेचा, त हम शाम के चलबो भट्ठी कती। ले त भिंदोल सेठ, यहाँ दे गन्ना ल मैं बेचत हंव, अउ ओतिक गन्ना ल ओ टुरा मन ह बेचही। ठीक हे तबे, तुमन एतिक गन्ना ल बेचा, अउ यहाँ लाल गन्ना ला ये टुरा ठकला बेचही। Yes boss. ले गन्ना ले गन्ना, सस्ता हे गन्ना, सस्ता हे गन्ना। ले गन्ना ले गन्ना, मीठा मीठा मोटा मोटा गन्ना। कैसे रे टूरा, कैसे लगाए हस तोर गन्ना ला? अब तोर बर का महंगा लगाहूं ओ, सस्ता हे तोर बर, 50 के तीन ठन। अब्बड़ महंगा लगावत हो रे तुमन, वहाँ 50 के तीन ठन कहाथे। अकेला टूरी देख के निचट लूट डरहा का रे? अब हमन कहाँ लूटत हन वो दीदी, 50 के तीन ठन ताय, यहाँ महंगाई के जमाना में। हमर ले सस्ता अउ कहूँ नइ पास ते हा। एती आ वो टूरी, एती आ, मोर गन्ना हे 60 के चार ठन। सही में टूरा? सही में वो टूरी, एकदम सस्ता हे, एकदम सस्ता, 60 रुपया के चार ठन। ये ठेकला हे कचर्रा, एखर गन्ना ल झन लेबे टूरी, एखर गन्ना हे पचर्रा। हव, हव, ओखर गन्ना ल मत लेबे, ओखर गन्ना पूरा पचर्रा हे। ओखर गन्ना ल झन ले टूरी, नइ तो तोर दांत ह करही किट किट। ओखर गन्ना ल खा के देख, नइ हे एको कन मीठ। हमर गन्ना ले ना टूरी, हमर गन्ना हे 50 के तीन, 50 के तीन। चुप रे टूरा, अउ तहूं चुप रे टूरा। तीं ह बता रे भिंदोल, काखर गन्ना ह बढ़िया हे? अब वो जक्काड़ो, कखरो गन्ना ले, ये दूनों दुकान ह मोरेच हरे। अरे वाह रे टूरा, तुही मन दुकान ला खोले हो का रे? ले, मोर बर सस्ता लगा दे, मैं तो तुहरेच गांव के हरंव। अबे पंचू, एला तीन ठो गन्ना दे। ए ले वो, मुड़ी म बोहोबे कि हाथ म धरबे? मुड़ी म बोहा दे रे, एतका कन ल हाथ म कहाँ धरहूं? ले गन्ना, ले गन्ना, मीठा मीठा गन्ना। अई, गन्ना ल कइसे कइसे लगा हा गुड्डू हो? अरे आ भौजी, आ वो, तोर बर तो एकदम सस्ता हे वो, 50 के तीन ठन। अउ तोर लाल वाला गन्ना ल कइसे लगा हस गुड्डू? हाँ? यहू ह सस्ता हे भौजी, 60 रुपया के चार ठन। ओखर गन्ना ल मत ले वो भौजी, ओखर गन्ना पचर्रा हे। ओखर बात ल मत मान भौजी, एक तो ये साले मन ह एतका महंगा बेचत हे, अउ ऊपर ले मोर गन्ना ल पचर्रा हे कहाथे। अब वो भौजी, हमर गन्ना हे एकदम मीठ, अउ तोला विश्वास नइ होथे ना, त ये ले चीख। यम, यम। हव गुड्डू, तोर गन्ना तो अब्बड़ मीठ हे, इही म के दे दे तीन ठन। ए का बक्कर यार, मोर गन्ना ल बेचत नइ हो तुमन ह, अपने अपने गन्ना ल बेचत हव। अबे गन्ना तो बेचाथे, तेन ला देख ना, सबे गन्ना तो हमरेच हरे। पंचू भैया, पंचू भैया, ओ दे डेमचुल अउ डेमचुल के ददा आवत हे ई कती। कइसे लगा हा बेटा हो तुंहर गन्ना ला? यह तो ताजा ताजा नइ दिखत हे रे। आ कका आ गा, एकदम बढ़िया हे, ताजा ताजा, अभीच्चे काट के लाए हन। हव बाबू, बढ़िया तो दिखत हे, लेकिन इखर गन्ना में रस हवय कि नइ हे? अबे हमर गन्ना हरे, हमर गन्ना, एमा अतना रस भरे हे, एकदम चुहक चुहक के खाबे तभो ले खतम नइ होय। एती आ कका, एती आ गा, तेहा आज लाल गन्ना ले, लाल गन्ना, एकर से अच्छा मीठा कोई गन्ना नइ रहय। अरे बेटा, ए साल लाल गन्ना लेगबो का रे? हव बाबू, चल चल, उही गन्ना लेबो। कइसे बे, तोर गन्ना एकदम मीठ हे कि नहीं हे? एकाध ठन चीखे के होही त दे तो। अरे बिल्कुल, ये ले चीख के देख ले। यम यम यम। वाह बाबू, सही म गा, एक नंबर के मीठ हे एखर गन्ना। इहीच म के लेबो। ठीक हे बेटा, इही म के तीन ठन दे दे रे ठेकला। आई, कतका सुंदर गन्ना लाए हो जी तुमन। जा तो बेटा, पूजा के थारी ला। तहां ल पूजा करबो, तहां ल खाबे तेहा गन्ना ला, आई। हव दाई, जय जोहार संगवारी हो, जेठौनी एकादशी अउ तुलसी पूजा के आप मन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। अउ मैं जानत हव, हमर वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस हे, त वीडियो ला लाइक करके शेयर काबर नहीं करो संगवारी हो? ज्यादा से ज्यादा शेयर करहा, तभे तो मजा आही ना। टाटा।